जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करबो। बलौदाबाजार बिलाईगढ़ ब्लॉक के नगर पंचायत भटगांव म एक अइसे मामला आघू आए हे, जिहां मोहल्ला वासी मन द्वारा सार्वजनिक रंगमंच बनाए बर रखे शासकीय जमीन म एक अन्य व्यक्ति के द्वारा कब्जा कर मकान निर्माण करे जावत हे, जेकर शिकायत मोहल्ला वासी मन जिला कलेक्टर ले करे हे। दरअसल ये पूरा मामला बलौदाबाजार जिला के नगर पंचायत भटगांव के आय, जिहां श्याम कुमार केवट के द्वारा सार्वजनिक रंगमंच के निर्माण बर रखे शासकीय भूमि म कब्जा कर अवैध रूप से मकान निर्माण करे जावत हे। जब मीडिया के टीम ये मामला के जायजा लेहे बर भटगांव तहसीलदार के पास पहुंचिस, त तहसीलदार के द्वारा ये मामला म बाइट देहे ले साफ इनकार कर दिए गइस। अब ऐसे म देखे वाला बात होही कि आखिर कब तक ये मामला के जांच कर रंगमंच बर रखे जमीन मोहल्ला वासी वाला मन ला मिल पावत हे। पहली तो मैं अपन नामे ल बता देत हंव, मोर नाम छेदीलाल साहू है, नगर पंचायत भटगांव के निवासी हंव अउ वार्ड नंबर 2 में रहत हंव। अउ वार्ड नंबर 2 के हमर जिला सरकारी बैंक है, ओ मेरा के एक झन आदमी ह श्याम केवट है, तेहा शासकीय जमीन म अवैध निर्माण करत हवे अउ नगर पंचायत में घलो यानी कि ओकर पहिली घर के नंबर ला इहाँ फर्जीवाड़ा करके दे हवय। तो ओकरे विषय में हमन आए रहे हवन तहसीलदार मैडम कर, त तहसीलदार मैडम ह हमन ला आश्वासन दिवाइस हे, कल पटवारी ह जाही अउ ओला रोक ला लगाही कहिके बोलिस हवय। जेन तरह से अभी आश्वासन देहे अउ स्टे नहीं लगे, मैं अपन आगे का प्रयास करहूँ? आगे हमन तो पूरा प्रयास करबो, मोहल्ला भर के मन हमन हवन वार्ड नंबर 2 के, ओमेर किसान समिति घलोक हवय, किसान भाई मन घलोक आथे, तो एक ठो बैठे उठे के जगह के लिए भी हमन पहली प्रयास करे रहेन। एकेच हफ्ता होए रहिस हे, हमन प्रयास करे रहेन अउ निवेदन करे रहेन, नगर पंचायत में दे रहे हमन लेटर ला, त हमन ला हमर पार्षद महोदय घलोक आश्वासन दे रहिस हवय कि हम मोर तरफ से 3 लाख रुपया यानी कि आप मन ला दिहा, अउ मेरा एक ठा किसान समिति अउ एक ठा रंगमंच ला बनवाना है, क्योंकि उहू घलोक कहे रहिस हे गुड्डा साहू हा। अउ ओकर बाद ये दे न, ओकर बाद होइस हवे त हमन ला श्याम केवट जो है, ये मोर जमीन है, मैं ले डारे हवा कहिके वो मेरा अवैध निर्माण करत है, तो वो अवैध निर्माण ला तुरंत तत्काल रोकना चाहिए। आप मन से निवेदन है हमर तहसीलदार मैडम से, हमर कलेक्टर महोदय जी से, एसडीएम महोदय जी से, नगर पंचायत अधिकारी मन से मैं बार बार कोटि कोटि प्रणाम करत हवा।